देबे का किथों? ओ दे, चौपाटी हे, अनमोल ला दे देना किथों। काय धरे हस? हाँ? पैसा धरे हस? हाँ? दूल्हा हे वो। अरे दादा, पहिली सामान देबे त पैसा मिलही। अब ते पैसा ल पहिली तोला दे दूहूँ, तहन ते नी दे हस कहिके देबे। काबर ते अच्छा नहीं हे, तोर आदत एक दू बार ऐसे हो गया हो। अच्छा। दे ना, दे दो, अनमोल ला एक पैकेट दे दे, अउ कुरकुरे ल दे दे वो, अउ वो चिप्स हे ना, तहू ल दे दे। हाँ, दे ना, देहूँ वो। चुटहा नहीं तो, तैं अपन संगवारी मन संग अइसने मांग मांग के खात खात तोला देखे हँव। हाँ? नहीं। अउ तैं हमला कुरकुरे ल दे दे, त एला दे दे, त ओला दे दे कहिथस। अरे दादा, तो पैसा नहीं दूँ त मोला कहिबे। अरे, मैं आज तक के काकरो खाए नहीं हों, त का मैं तोला खा के फूंक डारहूँ का वो? गारी भर मत दे, तेकर बतला दो। देना हे, नहीं देना हे? तोला पैसा देना हे धुन नहीं? पैसा ले ना। ले ना। अरे, कइसे आदमी, त सामान ला देबे तभे तो हुआ। त झुझुकता आदमी, पहिली पैसा दे। नहीं देस, उधारी नहीं देस। नहीं देवँव मैं तोला। फोन पे चलाथस? बस फोन पे चलाहूँ तभो ले तोला नहीं देवँव उधारी। ये दादा रे, नहीं देस। जम्मो झन ला पूछ ले। नहीं देस ना? देबे नहीं करँव। मत दे, मत दे, ठीक हे, मैं देख लेथँव कइसे नहीं देबे तेला, मैं लेके रहूँ। टूरी, का मोला अइसने समझथस का, खल्लू? हाँ? सामान ल पूरा खरीद दूहूँ, अतिक मोर औकात हे। अइसे चुटकी म खरीद दूहूँ। नहीं देस ना? चला लेके बता। मैं पैसा दे। चल, ले ला। पैसा, पैसा हम देंगे ना, देंगे ना पैसा। नहीं देस ना, उधारी नहीं देस ना? नहीं दँव। नहीं देस? नहीं दँव। नहीं देस? मारो मुझे, मारो। हाँ, देखत हँव। हाँ, ले जा। आदमी मन ह खाली उधारी उधारी कहिके मोर दुकान म आते रहिथे, अउ काय फोन पे कहिथे, मैं जानँव ना कुछु नहीं, खाली उधारी दे तो, उधारी दे तो। काल के भजिया कइसे बनाय रहेव जो? बने बनाय रहेन गा, कुछ जितना दिए हे, चूसने निकले हे। अउ खा ले। हैं? अउ खा ले। बीड़ी पिया तो एक ठन बीड़ी। पीबे? पिया दे ना। पैसा दे तो। पैसा देहूँ ना वो। 3000 बचे हे पहिली के। 3000 बचे हे तो वो तीन किस्त म करके दे सकहूँ, एक के संग नहीं दे सकहूँ। देबे बता दे। हाँ, हाँ, बिल्कुल। एक ठो बीड़ी पिया। एक ठो दे। एक ठो दे। अउ सुनो, दोमक बम्बैया दे देना। बम्बैया? अउ ओकरो पैसा ला? ओकरो पैसा कइसे लेबे? बस तैं उधारी च उधारी म काम ला चला। अरे का करबे? धान के भाव सब एती हो गए हे। हाँ, वो तो गारी भर मत देबे भाई। हैं? मोर उधारी ल चुकावन न तहले ना, अरे मैं तो भाटा भजिया, आलू भजिया, अंडा भजिया, सब भजिया खाऊं। मोका अच्छा लगथे भाटा भजिया। भाटा भजिया। बड़े लंबा लंबा बनाय रहिबे। 5 रुपये लगाबे भले से, ओकर जगह हम 7 रुपये लगा लेबे, लेकिन बड़खा रहे भाई बने। नहीं। अच्छा लगथे। अउ 3000 लागत हो ना, ओकर तीन चार किस्त म देहूँ, ठीक हे, चार किस्त म देहूँ। अउ आथो ना तो काहे ना कुछु अउ आय रथे सामने तगादा मत कर, महूँ इज्जतदार आदमी हँव, तोरे बस नहीं लागत, सब नहीं लागत, तो का समझही? त इज्जतदार आदमी हस, त इज्जतदार कस पैसा ला लाके दे दे कर, जइसे लेथस तइसे। त हम तोला काबर देबो दूसर के आगू म? देख, अगर तोर चुकता कर देहूँ, तोर मोर रिश्ता कइसे बने रही हो, है ना? उधारी कर दिया ना तो लागत हँव, जेखर करजा नहीं ओखर दर्जा नहीं। लागत तभे तोर मोर प्रेम बने हे वो, तभे तोर दुकान म आथँव, नहीं थोरे दुरिहा तक ले। प्रेम म मोर दुकान ह नहीं चले। प्रेम म चलथे गा दुकान ह। पैसा देबे ना, त मोर दुकान ह चलही, त अइसने सामान मन ला लाहूँ। ठीक, ठीक हे, मैं अभी बीच म आत हँव। हाँ। अउ आके मैं एक किस्त तक तो पटाहूँ। ठीक हे, मस्त भाटा भजिया रांधबे, बनाय रहिबे। हाँ। अउ कल यहाँ। ठीक, ए बीड़ी पिए हम एक करूँ, कल ये। अउ ये देखा। अरे बम्बैया, एक आध ठिन सोझे पिया करो। कइसे सोझे तो पिया दँव, फोकट म आथे। ओ फलानविन के दुकान, बिजली के दुकान में जाथँव, ओकर रोज पियाथे। हाँ, फलानविन संग तो कहीं लाटा अपन हाथ में धर के पियाथे वो। हाँ, ओकरे से कहा तो लाटा फांदा होई तो फलानविन संग। तेखर से पिया। मोर का लाटा फाटा करी, आदमी के लाटा फाटा। ओखर कना 2300 रुपया लागत रहे हो। पूछ तो आदमी फोकट म कोनो खवाथे का? हमका खवाथे। नहीं खवाबो। हमका खवाथे। कुछु न कुछु तोर भगवान कसम, एक दिन आधा घंटा गिरा रहिस हे भाई। ओका खा ले, खा। पैसा नहीं दिया ओखर। भगवान कसम पैसा नहीं दिया ओखर। ले, गिरा रहिस हे आधा। मोरो में हवे नान कने। ये तो फेंक, फेंक, गिरा दे, खा। हम काबर गिराबो? हमर घर के नहीं, हमर खाली। तोला काय तो हमन हा। अरे, चल ठीक हे, मैं आथों ना, ओकर बाद। गारी भर मत देबे भाई। अच्छा, तहाँ पुलिस ला बुलवाबे, अउ मोला हथकड़ी लगवाबे तहाँ। तो मोर कर्जा कामा छूटा हे, वही कहत हँव। दारू बेच, एक कागज पुलिस वाला हो, 3000 चुकता, ठीक बात। हमला डंडा नहीं खाना हे पुलिस वाले। डंडा के जगह हमें अउ चीज देथे वो। का देथे? अरे जाबे तो आजकल थाना वहाँ अंडा उंडा सब खवाथे। हम नहीं खावन, हमला खाना रहिथे, हम अपन घर में बना लेबो। भाटा भजिया ते रखे रहिबे, ठीक हे? अब बताए ना, चार दिन सामने में कर्जा उर्जा का मत कर, नहीं तो दुकान में बतात हँव, दूसरी आऊँ नहीं। महूँ बता देथँव, तैं पैसा ला दे दे, त मैं काबर चार झन के आगू बोलहूँ? मैं नहीं दों तोर पैसा ला। काबर नहीं देबे? त काबर तगादा करबे तैं? काबर नहीं करहूँ? तो कतका लागत हे? मोर 3000। अभी दो। दे। अभी नहीं दे ना। मैं अभी जात हँव, आन दिन देहूँ तोका, ठीक हे? अउ बताए हँव, सबके सामने मांगे वांगे मत कर भाई। त हमू बता देथन तोर साफ। हाँ। ते हमर पैसा ला के दे। तेला जानथन। हाँ, ठीक हे, चाउर हम बेचा नहीं बोलन तोला। हाँ। ते चाउर बेचस चाहे घर बेचस। हाँ, अब कइसे नहीं दिही? आज तोला चूतिया मैं ह बनाहूँ। देखत टूरा, कइसे नहीं दिही तेला। ए वो, पुराना पैसा कतना हे? पुराना पैसा कतना हे? रुक जा, देखत हँव। जल्दी से बता। पैसा नहीं चाहिए का? चाहिए ना। नहीं, नहीं। देखत हँव ना मैं भाई। पुराना पैसा ला बतला के कुछ समझते ना। चल जोड़ तो, कतना हे? जोड़त हँव, वो दिन 15, वो दिन 50 रुपये के लेगे रहे। टोटल ला बता ना, वो फालतू बेकार बात मत करे कर, मोरो का टाइम नहीं हे ना। 150 बस तो। पुराना कतना हे? 150। 150। अब चिप्स देते एक ठो, अब टोटल बतलाबे तो हमें टोटल 150, 150 पुराना हे वो। दे ना चिप्स दे, जल्दी दे ना। दे जल्दी दे। बिस्कुट पैकेट दे दे दो चार ठो। इसे करथस रे। जल्दी दे ना। कोई डहन आए जाए के कहूँ समझन धरे। चार ठो दे दे ना। ए, तहूँ का नचवाथस अति। तो दुकान वाले का काम हे? नाचना तो रहिथे, का करना रहिथे? कतना होइस टोटल अभी के? दूल्हा हे वो। एमा 10-10 रुपया का करबो? तो कतना होइस? हाँ, 200 हो गए। 200? हाँ। पहली कतना हे? 150। 150। हाँ। अउ अभी के 50 होइस? हाँ। लिख देना, ठीक हे। ते कइसे हस गा ढोल ढोल? काय वो? तो पैसा देहूँ केहेस ना अभी? कोन हे? ता? पुराना पैसा कतना हे केहे हँव? अउ अभी देथस, गारी भर मत देबे भाई। हे ना भाई? ले मैं दुहूँ ना, दुहूँ ना, दुहूँ ना। ले दुहूँ। अइसने करे लगथे तोर दुकान में। ये तो है ठेला दिशा, यही देखते हैं, पता करते हैं। कुछ खा। कहाँ मिला थे? काय काय रखे हस ओ? रोल भर हवय, क्रीम रोल। समोसा भी नहीं है? नहीं बनाए हवय, नहीं अभी। का दुकान खोले हस यार? तो कैसे करबो बहिनी? रोल वाले ये हवय, क्रीम। दिखाबे रोल? अउ कुछ नहीं है? अरे चिप्स उप्स, बिस्कुट उस्कुट हवय, काय खाबो बतावा? ए मला नहीं खान यार। तो काला खा लो? अच्छा से खिला देते। ए, देख ना भैया, दे आऊ हवय। ये तो क्रीम रोल है। हाँ, तो ये ले। नहीं, एग रोल, एग रोल, वो एग रोल खाते अंडा वाले? हाँ। नहीं बना, समोसा बने। अंडा भजिया। नहीं। भूख लगत हे यार मोला, बने चिप्स, बिस्किट उस्कुट हवय। ए मला नहीं खान, पेट नहीं भरे मा। अब का करंव बहिनी, नहीं मोर दुकान उधर नहीं। ते का खाबे यार? मैं का खाऊं, मैं तो तोका खवा के लेके आ रहा हूँ। भजिया जब भी नहीं। आलू भजिया हवय। काय दुकान खोले हस यार, इतना बड़े दुकान में तो समोसा नहीं हरे। अभी बनाए नहीं। ले यार, आलू भजिया खा लेते हैं। चल, आलू भजिया दे दे, 5 रुपए के। हाँ। बढ़िया से देबे हो। गरम है ना? हाँ, हाँ, गरम। ठंडा हुई कल के गरम के आज के गरम? नहीं, आज के गरम है भैया। अच्छा, हाँ, मैं कहता हूँ कल के गरम है। चटनी डाल दो दीदी। हाँ, चटनी और सब डाल दो, बने असन देबे हो। हाँ, बने असन देवत। का यार, एग रोल मिले, अंडा ये भजिया देख यार, प्लेट भी नहीं देथे यार, ये ले न बहिनी, हमन इसने कागज में देथन। ए, ठंडा रे वो। नहीं, अभी तो निकाले हन, अभी 1 घंटा नहीं होए बहिनी। अरे। खा लो ना, 1 घंटा अउ नहीं कुछ दे, एला नहीं खाना। अउ का खाहू बताओ? ए, ठंडा हो गया एकदम। का खाहू तो बता। तो रोल ला दिखा, कैसा रोल है? ठंडा भजिया। लो। हाँ, पूरा खाबो। एक ठो दे ना बाबा, एक ठो सरकार। एक ठन खाथन, एक ठन। अब खाही? नहीं, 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 खा के तो देख। नहीं यार, नहीं। दे, अइसने चीज देत हस, खाए भी नहीं। मैं कइसे करंव बहिनी, मोर दुकान म जेन हवय तेने ल मैं बने असन खिला यार। का खाहू, ले ना देख, तहीं देख मोर पूरा दुकान म तोला खाए के लाइक का चीज दिखत हे तेला। त खा ले ना यार, क्रीम रोल खा लेते हैं। मैं एक काम करत हूँ, मैं सिगरेट पी लेता हूँ तो। ठीक है? वो हरे कि नहीं हरे? हवय, सिगरेट हवय, है? सिगरेट हवय। ले, ले, ले। नेवी कट है, नेवी कट? नेवी कट नहीं है, नेवी कट नहीं है, कहाँ से यार? दुकान का चलाही यार? ब्लैक है, ब्लैक। ओ दे दिखत हे व्हाइट वाली। दे। अरे यार, जो पीता हूँ उसको पीऊंगा ना यार। ओ, उसकी दुकान में कुछ नहीं है। लावत हंव भैया। नेवी कट नहीं है, ब्लैक नहीं है, ये तो टोटल है। कुछ अच्छा वाला दो ना, ऊंचा वाला। ये भी टोटल है, केसर युक्त। ऐसा करो, बीड़ी दे दो। बीड़ी खिला दे। बीड़ी दे दो, वो ज्यादा बेहतर है। नहीं, पूरा देबे? वो पन्नी वाला नहीं है, सोल्जर। ले यार, भजिया ला खा के देख लेते हैं, कैसे बने हैं। तुम खाओ। ये मेघना। नहीं ना, पन्नी वाला दो ना, पन्नी वाला। सोल्जर बीड़ी। गारी भर मत देबे भाई। कब से दुकान खोले हो? ये वाला? हाँ, ये वाला, ये वाला। मेरे को पे कर दो। बिल मेरे पास छुट्टा नहीं है, तुम दो ना यार। 2000 के चिल्लर हवे। ए दाई, नान कन दुकान बहिनी मोर, मैं कहाँ 2000 के चिल्लर? पेटीएम कर देथंव, ले दे जल्दी तोर पेटीएम। हमला नहीं आवे बहिनी पेटीएम चलाए ला। त हमारे पास छुट्टा नहीं है। पूरा भारत देश में, छत्तीसगढ़ में पेटीएम चलत हे भौजी। भौजी बोले नाराज थोड़े है। नहीं हो, कोखरो बाई हो तो। कै जी भैया मन के? अच्छा, एक जी के। दिशा, तुम थोड़ी नाराज हो कि मैं उसको नहीं, नहीं, काकरो यहाँ से होही। हाँ, हाँ। तो पूरा भारत देश में, छत्तीसगढ़ में फोन पे, वोन पे। फोन पे, पेटीएम चलत हे, तो का गलत है भौजी? धंधा व्यवसाय अगर बढ़ाना है तो फोन पे, पेटीएम चलावा, तो धंधा व्यापार, बिजनेस जो भी है, ठेला है, होटल है, वो बढ़ी, दो चार पैसा ज्यादा कमा। काय ना भैया, मैं ठहरे हूँ, अच्छा, कइसनो करके दे, दुकान चलावत रही। पढ़े लिखे रही, तो महूँ का पेटीएम तो चलाते होगा। छोटा छोटा बच्चा जान रहे हैं, आप भैया जान रहे हो, आप पूछो ना, कैसे नहीं चलेगा? अंगूठा ही तो लगाना पड़ता है उसमें, और क्या लगाना पड़ता है? गारी भर मत देबे भाई। पूछ लूँ। दिशा, सही बोल रहा हूँ यार। पढ़े लिखे मन बताथा। त जा। अभी कैसे करना है फिर? अभी मोला खा पी डरे। नहीं, मोला भी पैसा दे। ले, लिख ले बेटा, हूँ। तुमन ह कहाँ के हो ना, कहाँ के हो? यही में रहिथे ना। कोन में रहिथे? ये दे, यही में दे। ए, तोर दुकान पीछे। नवा है का तुमन? नवा नवा दिखथा हमर गाँव में। हाँ, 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 नया है, हम लोग मेहमान हैं। हाँ। हाँ। का नाम है तुहर मन के, बताओ। बताओ यार। लिख दे न, दिशा करके लिख दे। हाँ, हाँ। दिशा राजेश। कितना होइसे? कै रुपया होइस? 10 रुपया। एला भी। 10 रुपया? हाँ, एला लेहू नहीं। 9 रुपया का, ठीक है, बोल देगा एला। 10 रुपया भैया, कैसे कर? एक खुल्ला बीड़ी में कैसे करूँ? धर के लेके नहीं। मैं एक ही बीड़ी, मैं नेवी कट पीता हूँ, नेवी कट है नहीं, ब्लैक पीता हूँ, ब्लैक है नहीं, तो एक तो बीड़ी नहीं है सरकार, पूरा कट्टा का करूँ मैं? हाँ। अब एला चटनी मिला डाले हैं, तेला कैसे करूँ मैं? एक तो खाइसे। उल काट लेबे। उल काट अब एक ठा थोड़े बेचहूँ मैं, कोनो कही, ए ले, एक ठा दे तू मोला, एक कनी चटनी लगा के तब मैं ऐसे बेच दूँ। ये कल के गरम क्या, आज हम आज के भैया, आज। कतका देख तो पूरा सूखा गया है। आज अब 1 घंटा नहीं हुआ मोर बनाए। सूखा है, अब हवा चलत है, ठंडा मौसम है, कैसे गरम आयल बता। अरे, हवा के मौसम, एकर मतलब ये नहीं है कि भगवान के वो तुरंत ठंडा हो जाए है। बाहर के लिए तुरंत ताजा बनाना चाहिए। कै रुपया भौजी? ले, 6 रुपये दे दूंगा। ले, लिख दे बेटा। लिख देबे, ठीक है। अगले साल आबो दे देबो। अगले साल आहू तुमन? लेन दे दो। काली आबो। हाँ, ले, ठीक है। ले ना, ले, चल जाबो। दे दूँ भैया, हाँ, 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 भौजी, हाँ। हाँ। चल, खाबे कुछ? नहीं खाए? खवाहूँ। नहीं तो खवाहूँ, जबरदस्ती खवाहूँ मैं। मैं खाबे तो नहीं करा। तो जबरदस्ती खवाहूँ तो का? तोर मुंह हरिहूँ। ये लेबो? नहीं लेवा यहाँ। हैं? नहीं लेवा। ए, तो सऊत रहिथे कहिके नहीं लटकात कथस तो। अरे, उधारी नहीं देना का? चल। ता? तोर कतका लागत हव? तो फेर आ गेस का? कतका लागत हव? 3000। एक किस्त पटात रहे तोला मार्च में, नहीं आए? मार्च में पटाए रहे। चेक कर लेबे, अकाउंट में आ गए तोर। चेक वेक कर नहीं हो, फिर आज फिर चल दे, फिर मोला ले ना, मोर घर वाले ल केहू चेक करे बर, फलवनवा पैसा भेजे तू नहीं की। नवा बिहाव करे। अरे, अब मस्त दिखत। मस्त दिखत हे। कहाँ दिखत हे? अभी देखाएच नहीं हो। देखा ना तो देख लेते हम, हाँ। 10 रुपये लगे। वो दुकान में गए रहे हो, साहू दुकान में गए रहे हो, वो भरत दुकान में गए रहे, सब 10-10 रुपये दिस देता। दिखौनी, नवा डोकी ला है तो वो दिखौनी। ले ना तो देखा ना तो भाई ले। पहले 10 रुपये दे। पहले देखा ना तो। 10 रुपये देबे दादा। तोर उधारी लागत रहे, तेकर 3000 के मांगत हे, हम 10 रुपये के दे, हम तो होथे वाले। हम अभी देख तोला दे देबो गा, तोर बाई ल देखा थन हम। अभी दे, अभी दे। देखबो कैसे। दिखाओ। देखा। दिखा, थोड़ा हाथ पे हो। देख, बरत हे। बरत हे, बरत हे, वो तो लाइट दिखत हे, वो लाइट दिखत, देखा लेता बरत हे मोटो के। तोर सही बिलवल कहाँ मिल गया अप्सरा हा? आधार कार्ड मिलिस दुनों झिन के, वो आधार कार्ड में उसने करिया दिखत हे, महूँ आधार कार्ड में करिया दिखत हे, लेकिन ये उज्जर हे, भगवान कसम। ते कुछु नहीं है सोखरा घूम। तो बताया 10 रुपये तो लागत हे, वो पैसा मत दे, वो 3000 लागत हे, तेने में 10 रुपये काट ले, ठीक हे? दो दुकान कती जा, सब दुकान कती ना, जा, खत्म करी, हाँ। हाँ। दे, हाँ। अरे जयराम, जयराम करिया। जयराम भैया, जयराम गा। आहा, एकदम। अरे, अरे, पैसा लगे। नहीं। पैसा लगे, पैसा, ते देख, देख, अरे सुन ले, पैसा के बात ला छोड़ दे। ते नवा नवा शादी करे हस, हाँ। तो कुछ पार्टी वार्टी कुछ खिला दे मोर भाई। नवा शादी नो हे, एखर नवा शादी, मोर तीसरइया शादी हे। दू झिन भाग गे। नवा? एखर नवा, मोर तीन हे भाई, तीसरइया। ले, शादी शादी होथे। शादी होथे भी कुछ होय नहीं हे का शादी शादी? ना, सब चीज में पहले थोड़ा पार्टी वार्टी करा दे भाई। पार्टी मैं एखर तीर आए हूँ, 3000 रुपये मांगे हों, कतेक लिख नहीं दिस हे भाई। दे दे भाई, कुछ खवा दे यार। सुन। हाँ। तै देख दे मोर डोकी मुको। हाँ, देख दे। 20 रुपये दे दे। 20 रुपया? खवा देते पहले। ओखरे, ओखरे हाथ में धरा दे। ठीक हे, ऐसे। या फिर 20 रुपये तक खुद खा लेबे। देखा? अपन नाम के। देखा, ठीक हे, ऐसे। ठीक हे ना? चल जाए। सुन ना, हाँ? अरे, किसने दुकान दुकान लेके जात हूँ, मुँह देखात हूँ, 10 रुपये लेथे मोका। अरे, ले जाओ। 50 ही दुकान ले जाओ भैया, जाओ। ये साले हे, मुरे जुठा निकल गे, तैसे लगथे रे। चल रे दादा, नवा नवा शादी करे हे तो मोरो भाग खुल जाही, पार्टी दिही कहत रहे हो। ये तो साले करिया मोरो जूठा हे। चल भाग बे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।